तो राम राम भी सारे भाइयां ने, तो नए दिन के साथ आ गए थे हम अपने नए व्लॉग में। तो भाई आज डिस्चार्ज के बाद इतने दिनों बाद व्लॉग आ रहा है, 7-8 दिन के बाद आ रहा है भाई। क्योंकि ना, एक तो भाई कुछ दिक्कतें हो रही थी सर्जरी के बाद, भाई हो गई है थोड़ी बहुत, तो वे दिक्कतें हो रही थी। और कुछ वाईफाई में यो वाला तो रिचार्ज नहीं है, तो ये वाला ना, हम मतलब घणे महीने हो गए रिचार्ज करवाए, तो इसमें रिचार्ज करा तो न्यू सोचे थे कदे ना चल रहा, तो फिर 7-8 दिन हो गए, व्लॉग भी नहीं आ रहा। अब पहले तो मैं बाहर जाके अपलोड करा करूँ था दोस्त के घर पे, तो ये तो जा नहीं सकता बाहर, तो फिर ये भी व्लॉग करे ही नहीं, बनाए नहीं। और कुछ मने भी दिक्कत हो रही थी, कदा कुछ हो जाएगा, कदा कुछ। और डिस्चार्ज के बाद एक बार तो भाई हॉस्पिटल में चले भी गए, पूरी रात इतनी भोंडा दर्द होया भाई पसली में। फिर सुबह सुबह गए थे हॉस्पिटल, तो ऐसे में भाई व्लॉग तो बना नहीं सका। तो फिर ये आज है ना, वाईफाई वाला होगा, दूसरा वाईफाई लगवा लेंगे। तो जियो का है ना, एयरटेल वाला लगवाओ, एयरटेल वाला सही रहे। तो आज कही है उन्हें, आज यार कल क्यों कही थी, तो कल तो चले गया, वो आज आऊंगा। ये करेगा मेरा भाई थोड़ी बहुत देर फोन ही पे। वाईफाई लगे पीछे कोई दिक्कत ही नहीं है। घर के भीतर ही सारी चीज कर सकूँ, अपलोड भी वीडियो और वो एडिट भी। तो ये तो बाकी पहले तो बहुत ठीक हो रहा है मेरा यो। पहले तो मतलब पहले 7-8 दिन जब व्लॉग नहीं आया ना, न्यू लगा लो इनमें मेन दर्द था ये, मतलब मेन दर्द तो चले गया थोड़ा बहुत, मतलब वो तो टाके कटेंगे परसों मेरे, परसों बुला रखे हैं हॉस्पिटल में, परसों टाके कटेंगे, फिर या पट्टी देखते हैं भाई हटेगी या ना हटेगी। तो मम्मी आड़े सुबह सुबह भाई यार नाश्ते की तैयारी कर रही थी, और मेरे तो भाई बिना मिर्च का नाश्ता देवा, कदी बिना मिर्ची सब्जी, कदी सिंपल सब्जी देवा, खा खा के वो बन गया। 7-8 दिन तो डेली न्यू ही बिना मिर्ची सब्जी देवा। और भाई कपड़े भी देखो कितने खुले खुले पहनने पड़ रहे हैं, ताकि इतने टाके ना आए, कोई दिक्कत ना आवे। तो फिर ये भी आड़े बन रही है आलू शिमला मिर्च, और शक्ल तो ये लग रहा है भाई मेरी ये बन रही है यहाँ ऐसी। क्या बताऊं भाई, थोड़े बहुत दिन और खा लूं ऐसी, 1-1.5 महीना और, फिर है ना ढंग तक पूरा वो हो जाऊंगा ना, कुछ भी खा लूं, बाहर का भी खा सकूं थोड़ा बहुत। तो ये भाई नाश्ता बने पीछे फिर देखेंगे, फिर खाऊंगा। तो फिर भाई इतने में मम्मी ने नाश्ता भी घाल दिया, सब्जी, दूध और रोटी। दूध तो वो चाय तो भाई देनी छोड़ दी, दूध देने लगी। तो इतने में मम्मी भाई मेरे भाई खातर या ब्लैक कॉफी बना लाई, ब्लैक कॉफी पिया कर रही हो सुबह सुबह। तो फिर भाई नाश्ता वगैरह भी कर लिया और इतने में अपनी दवाई खा लूं भाई। पहले वाली दवाई तो होगी मेरी सारी बंद, देखो पहले वाली दवाई तो मेरा पंडा छूट गया, आपने देखी भी होगी पहली दवाई तो, पर उनमें तो कोई भी दवाई नहीं है, सारी पेन किलर है, पेन किलर ही है और या गैस बनाने की दवाई है बस। या 1-1.5 महीना और खानी है, फिर अपना छुट्टी भी है, दवाई खा लूं पहले तो। तो फिर भाई दवाई वगैरह भी खा ली, तो फिर इतने दे दिया था भाई नारियल पानी। तो ये बढ़िया नारियल पानी पीते हैं। और यो भाई नीचे धर रखा है, मैंने ठाता तो कोनी, न्यू झुक के पीना पड़ेगा। आधी 1 किलो का पाव होगा यो भी, और डॉक्टर ने वो नाट रखा, आधी किलो भी वजन ठानते ही। और मम्मी है ना भाई, ये चली गई, यही भाभी ने दिया है मेरे तक यो नारियल पानी। मम्मी तो चली गई बुआ के घर, वो त्योहार का दिन, त्योहार है ना कुछ, ये सामन है, सामन है ना इस मारी, तो मम्मी तो भाई आन में टाइम लगेगा थोड़ा बहुत, इतना अपना नारियल पानी वगैरह पी लूँ। और वाईफाई वगैरह, वो वाईफाई वाला आया नहीं लो, फोन आया था उसका थोड़ी देर पहला, वो एड्रेस पूछा था, पर आ नहीं लिया लो, आता होगा अभी थोड़ी बहुत देर में। अब उसने आज तो लग जाएगा कि जब भी तो आज ही व्लॉग बनाए मैंने, और मेरे तो आज लग जाएगा वो वाईफाई, तो शाम तक वो नेट भी चालू हो जाएगा, तो फिर एडिटिंग करके अपलोड कर दूंगा। और ये तो एक ही टाइमिंग पे होगी अपलोड वाईफाई तो, क्योंकि वो हो जाएगा ना, तेज भी आओगी रेंज इस मारी। तो भाई फिर नारियल पानी वगैरह भी पी लिया। इतने मेरा भाई भी चले गया भाई, गाड़ी का कुछ काम था मेरे भाई ने, बेरा नी के काम था, तो एजेंसी में गया मेरा भाई, गाड़ी दे गया अपने दोस्त के लगाया। पहले तो भाई मैं जाया करूँ था गेला, पर जब तो ये दिक्कत आई है, ये मैं जा नहीं पा रहा थोड़े दिन तक। और भाई सबसे मेन तो ना, बस ऑपरेशन सक्सेसफुल हो गया मेरा। उम्मीद नहीं थी कभी भी। डॉक्टर ने पहले दिन बुलाए थे हम, सर्जरी से पहले दिन एडमिट कर लिया था मैं। डॉक्टर ने बुला के सारी चीज बता दी मेरे तै, कुकर कुकर होगा, कुकर के करना है। भाई उस दिन तो रोना भी आया था आंखों में। कुछ नहीं, फिर ओटी में जाते वक्त नहीं रोया भाई। मेरा भाई तो रोने लग रहा था और मैं नहीं रोया। ओटी में जाते वक्त बिल्कुल हंसता खेलता आया, वो गया था। और हंसता खेलता आ गया। तो फिर मैं ये एक्सरसाइज करण लग गया। देखो, ये एक्सरसाइज दे रखी है मेरे ते, ये तीनों बॉल उठाणी होवे सांस लेके। देखो नू। देखो, पहला ना, जब मैं मतलब ओटी ते बाहर आया था ना, अगले दिन होश में आ गया था, क्योंकि पूरा बेहोश कर रखा था। तो एक, मतलब, आधी भी नहीं उठा पाऊँ था बॉल, और ये तीनों उठा दूँ। हाँ, 10-11, मतलब, 7-8 दिन हो गए। तो भाई, कुछ ना कुछ तो फर्क पड़ा ही है। पर ये भी भाई, पहले वाली बात नहीं है। सांस चढ़ जा माड़े मोटे में ही। ये ऊ चल रहा हूँ मैं, आपने दिख रहा होगा, इसमें सांस चढ़ गए। क्या बताऊं भाई, ये भी हो जाएगा थोड़ी बहुत देर में ठीक, थोड़े बहुत दिन में ठीक, क्योंकि भाई ये भी तो ताजी ताजी बात है। टाके भी नहीं कटे सबते मेन तो। देखो, टाके भी परसों कटेंगे, परसों बुला रखे हॉस्पिटल में, परसों भी व्लॉग बनाऊंगा मैं तो। एक तो मतलब डेली बनाऊंगा। वाईफाई वाले बैठे भाई, कितनी देर हो गई, आए ही नहीं लोग। और भाई सबते मेन बाहर बारिश भी तो आ गई, इस मारे नहीं आ रहा वो शायद वाईफाई वाला। जब एड्रेस तो पूछ रहा हूँ ना फोन करके, पर इब लो नहीं आ लिया, बाहर बारिश आ गई ना, इस मारे नहीं आया शायद वो। देखो, दिखाऊं आप ते बारिश, देखो बाहर तो पूरी बारिश आ रही है, मतलब रुक गई तो एकदम आ गई थी पहला तो, पूरा गिल्ला करके सब कुछ फिर चली गई। और बाइक देखो भाई मेरी आड़े खड़ी है एक ही बार। बाइक मेरा भाई भुई ले गया होगा ना कोई सा, ये आड़े खड़ी कर दी, पर साइड में खड़ी है, कोई दिक्कत ही नहीं। तो फिर भीतर जाके माड़ा मोटा रेस्ट कर लूँ। थक गया भाई बिल्कुल, कति सांस से चढ़ गया। तो फिर भाई थोड़ी बहुत देर बाद मेरे मतलब दाल चावल भी बन गए थे। और देखो भाई दाल की शक्ल कैसी है, बिना मिर्च कैसी बना है, पर बाकी तो आदत होगी, खाई जाए, बढ़िया टेस्ट। तो मम्मी भी आ गई और सबते मेन मतलब 5-10 मिनट ही होया आए ना मम्मी ने, काके गेला जा रही थी मम्मी, रिक्शा में गई थी, मतलब रिक्शा ही थी, मतलब पर्सनल बुक करके रिक्शा। तो मेरे भाई ने तो काढ्या, काम था इस मारी। तो मम्मी भी आ गई, उस कमरे में जा रही है शायद मम्मी। इतना मैं अब चावल वगैरह खा लूँ। तो भाई शाम के 5:30 बज गए वो, जब है ना मैं लोट गया फोन चलाते चलाते, मतलब खा पी के फोन चलाते चलाते मतलब लोट गया था मैं, और लोटे के फोन चलाने लग गया। फोन चलाते चलाते भाई नींद आ गई और मैंने फोन धर दिया साइड में और सो गया। तो ये उठा उसे 10, 5:30 बज रहे हैं। सही है भाई, सो गया ना, कम से कम पूरा दिन कटते हुए देखा, पूरा दिन ही चले गया। रात में बाकी आई जाए तो नींद, ये वाला मतलब सही है। पहले तो मतलब कोई दिन लो नींद ही नहीं आती, आई थी ढंग से, कि हॉस्पिटल के बेड में, घर के बेड में फर्क है। सो ही नहीं पाया मैं, पूरा शरीर दुख है। तो फिर पहले कई दिन तो मैं घणा दुखी होया हूँ। इधर उठा ना, वाईफाई भी लग गया। देखो सामी, वो इबकी बार लगवाया एयरटेल का, आप दिख रहा है सामी। और चालू भी हो गया, लगा के चले भी गए वाईफाई। अब फोन में कनेक्ट भी कर लिया बनाई अपने। ये तो है ना भाई, डेली व्लॉग आऊंगे, डेली। बस सपोर्ट कर दो थोड़ा, आप बिल्कुल भी सपोर्ट नहीं दिखा रहे वीडियोस पे। इतने महीने हो गए भाई गेरते व्लॉग, कुछ फर्क ही नहीं पड़ रहा। बस क्या बताऊं, पर मेरा काम तो भाई डालना है, बस सपोर्ट करते कर दो आप, दिखाओ थोड़ा और। मतलब दिखाई नहीं देता मेरी तो। वाईफाई तो लग गया, शाम में एडिटिंग करके कल सुबह सुबह अपलोड कर दूंगा। इस तो रेंज भी पूरी आओगी इस बार। तो फिर ये भीतर जा गया, ये तो मतलब 10 मिनट होए उठे ना, मैंने उठ के मम्मी ने ना फ्रूट वगैरह दे दिया था मेरे ते, तो फिर फ्रूट वगैरह खाया। तो फ्रूट वगैरह खा के इतना वाईफाई लग के हो गया था रेडी पूरा। और वे भी चला गए, वो चले गए। 6 महीने का पैक था वो, तो 6 महीने का करवाया था ना, तो 6 महीने लो कोई जरूरत ही नहीं भी, रिचार्ज तो उसकी। तो सही है, टाइम पे वीडियो अपलोड होगी। तो ये ना बस एक और काम है, ये जो एलईडी है ना, इसमें कैमरे चालू करके फोन में कनेक्ट करने हैं। वाईफाई नहीं चल रहे थे फोन में, ये वाईफाई तो लग गया, फोन में चालू करने हैं कैमरे। और एलईडी टूट रही है, आपने बेरा ही है, घणे दुखी होंगे। पासवर्ड बेरा नहीं, सीरियल नंबर एलईडी में तो काढ़ना पड़ेगा। टूट रही है, घणे दुखी हो गया, काढ़ना पड़ेगा। तो करे भाई, दुखी सुखी हो गया। तो भाई फाइनली 1.5-2 घंटे का बसड़ करके इसी तीसी करवा के अपनी करवा दिया। वो हो गया चालू, फोन में भी हो गया और टीवी में भी। तो टीवी में तो पहले से ही था, बस फोन में करना था। पहला तो मेरे फोन में होया, फिर मैंने अपने भाई के फोन में करा शेयर करके, अरे दिक्कत आ गई थी यार ना भाई, देखो ये दो कैमरे बंद हो गए, बाद तार हट गई, क्योंकि सीरियल नंबर वगैरह चेंज करे थे ना, तो बॉक्स की तार हट गई। तो फिर इतनी मुश्किल से करी थी चालू, तो ये तार टाइट करने लग रहा है टेस्टर का, जो ये चारों कैमरे चालू हो जाओ। तो भाई फाइनली वा बड़ाई निमट गी, जो इसमें वा तार सी हट गई थी। अटकते एलईडी बंद भी कर दी, फोन में चालू होगी, एलईडी चलानी नहीं, वो भी टूट रही थी एलईडी। तो फिर इतने भाई मम्मी ने रोटी भी घाल दी थी कि तो आज आधी खाए पीछे क्लिप ले रहा हूँ भाई, आधी तो ज्यादा तो खा ही ली। मैं तो आज पनीर के पराठे थे ना, और व्लॉग की क्लिप इतने दिन तक बना तो रहा नहीं, वो आदत सी छूट गई। वो काम करे बाद याद आवे व्लॉग की क्लिप। कोई नहीं, एक ले ली व्लॉग की क्लिप। और ये भी बढ़िया अपना आम के लिए रोटी खाने लग रहा है, पराठा और फोन देखते आना। तो भाई फिर नाश्ता वगैरह भी कर लिया, तो ये खा लूँ अपनी दवाई। दवाई का डब्बे तो बयानी भाई, कद पांडा छूटेगा मेरा, तो पांडा छूटते ही मजे ही मजे आ जाएंगे। पहले वाली दवाइयाँ तो मैं कर दी मेरी बंद, जो मेरी पहला चल रही थी, ये चल रही है मेरी पेन किलर वाली दवाई है सारी। जो ये दवाई है पेन किलर वाली, देखो या भी पेन किलर की, या भी पेन किलर की, या भी पेन किलर की, या है बस ओनली गैस की। इतनी दवाई है भाई, तो बस ये एक डेढ़ महीना और खानी है। मेरी दवाई तो पांडा छूट जाएगा, कुछ भी खा सकती हूँ, दवाई भी खत्म हो। अरे पापा भी आ गया भाई, वो भी आया, मतलब ये जो कल दवाई लेने का था ना, ये भाई आया, पहले तो अपनी दवाई वगैरह खा लेंगे। तो फिर भाई दवाई वगैरह भी खा ली, तो फिर ये बस बड़े निमट गई आराम से। सोना है, सोन तो पहले भाई भी तो स्पंज बाथ वगैरह करना है। देखो, सीधे नहा तो सकता नहीं वैसे, टाके लग रहा है, पट्टी है इस मारी। तो फिर डेली रात में स्पंज बाथ कराया करूँ। सुबह तो भाई मैं इस मार नहीं करता, सुबह उठा ही नहीं जाता, सुबह मैं दुखा जावे। तो फिर ये करूँ भाई मैं स्पंज बाथ वगैरह। तो आपसे मिलते हैं कल। आज का करते हैं भैया, बढ़िया लगे तो लाइक कर दियो, नया चैनल सब्सक्राइब कर दियो। तो जय श्री राम सर भाई, बाय।